शरीर काला पड़ गे, अतक पा, हाँ, गोरा रहिस ते करिया गे। हाँ, हीरा कली उठ के देखथे त बा, ये त हमर महतारी डस दिस तइसे लागथे। कहे लगे दुष्टिन, ते पराय पुरुष ला अपन कक्ष म राखे हस। अइसे कहि के गारी दे लगे, माँ, मोर मन में कोई पाप नहीं हे। हाँ, अब ये कोई पराया नहीं होय, त कइसे? हाँ, दीदी गे हे। कोन? अहेरमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहेरमती काकर बर शादी होय रिहिसे? भीमसेन बर। उही भूरी नांगिन के कन्या हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचों पांडव में, हाँ, घर में के हे का वो? भीमसेन बर, हाँ, उही भीमसेन के भतीजा हूँ किहिस। तब एला मैं राखे हूँ माँ, अउ तेला डस दे, एकर, हाँ, जहर डाल दे एकर शरीर में। अइसे किहिस तब कहे लग गे, उला पहिली नहीं बताते, दुखही कहा, वो तो सुते रहिस अउ चाबे हे, तेला काला बताही। कइसे? पांचों पांडव गांडीवधारी अर्जुन अउ भगवान कन्हैया के, हाँ, ओकर भांचा हे कन्हैया के, अर्जुन के ओकर, हे नी? अउ पुत्र हे भगवान के भांचा हे किहिस, तब तो भूरी नांगिन ल पछतावा होगे, कइसे करंव? तब वरदान दे रिहिस कन्हैया अभिमन्यु के छट्ठी में, भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन वरदान हे, चौथा घांव मारे हे, मर्डर करे हे, तब, हाँ, 16 साल में मरिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। उही कन्हैया ल याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। भगवान कन्हैया ल याद करिस नहीं। हाँ, तो कन्हैया के ये उंगली में अमृत के निवास हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इही उंगली से अमृत के वास होथे भगवान। अनिमा ये उंगली, हे नी? इहिंचे ले निकलिस गा अमृत। हाँ, अभिमन्यु के मुख में प्राप्त होगे। अभिमन्यु जहर लगे रहय ते जहर पूरा समाप्त होगे। अभिमन्यु उठ गे गा, उठिस तब तो भूरी नांगिन ला प्रणाम करे लगे, प्रणाम माँ। कथे मैं तोर माँ नी हों बेटा, तोर नानी हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहेरमती कोन हे? कथे, मोर तो बड़ी माँ हे। हाँ, तो ओकरे दई हों मैं। हाँ, ते मोर नाती अस रे, अउ कइसे आय तेला बता। कथे, का बतांव? हाँ, मोर कका के शादी हे नानी। हाँ, अउ तीनों झन ल बला, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। अउ इही मन जही तब शादी संपन्न होही, नित बरात ल वापस कर देबो कहाथे। अइसे किहिस गा, अइसे किहिस तब कइसे लेगबे ये तीनों झन ल? त हीरा कली, सोना कली, चांदी कली, त मोर सन भेज दे ना वो। अरे, एला देखही कोनो त हरन करही, युद्ध हो जाही। अतक सुंदरी हे कन्या मन। त कइसे? कि तब ले तोर शरीर में निवास हो जाही। हे नी? हीरा कली, हाँ, मुंदरी में निवास होगे अभिमन्यु के। हीरा के मुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना कली, हे नी? कान में बाली बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान में बाली बने हे सोना कली। ये सर्पिन हे भाई, बने ते हे। एकर कहाँ बने हे? अभिमन्यु के में कहाथों, कई झन मोला देखथे, कहीं तो नहीं हे दई कहीं। हीरा कली मुंदरी बन गे, हाँ, सोना कली बाली बन गे, अउ चांदी कली पाँव का अंगूठा में, हाँ, चांदी मुंदरी बन गे। इहाँ बिछिया बरोबर छोकरा मन पहिरथे कई झन, हाँ, चुटका बरोबर इहाँ निवास होगे। अब अभिमन्यु प्रणाम करिस, अउ अइस गा, ये देखत हे केवट अउ केवटिन, जे दिन ले मछरी ल मारे हे, ती दिन ले ओ नदिया म डेरा डार दे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा आही, तेला पार करवाना हे। जइसे नदी कर गिस, तब तो आवाज लगान लग गे अभिमन्यु, ममा, ए ममा, कथे भांचा, आत हों, आत हों कहिके डोंगा पेलाय लग गे गा अभिमन्यु ल लाने बर ओकर बबा ममा चले आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बइठिस तब कहे लग गे, भांचा, ते तो तीन झन ला लाने बर गे रहे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, त लानत तो हों जी, त कहाँ हे? मोर आँखी म तो नइ दिखे, कथे, हावे इच करा हे। त कहाँ हे भांचा, कइसे बताथस, ते एके झन आथस। हावे, त कहाँ हे? ए दे, हीरा कली, ई हरे। हाँ, त ये तो मुंदरी, अरे इही तो हे। हम नी पतियान जी, अइसे किहिस नी। चलो प्रगट हो, ए मोर ममा ए किहिस। हाँ, प्रगट होगे, हीरा कली, सोना कली, चांदी कली। वाह भांचा, बड़ा टोनहा हस तेहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन नारी लाने गे रहे, वहाँ मुंदरी, अउ वहाँ खिनवा पे, वहाँ ये बना डारे, बड़ा टोनहा आते हा। कथे, टोनहा मोनहा नी हों ममा, ये मन इसने लेगेच के, मैं छुपा के लेगत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर मुंदरी बन गे, मैं कान में, हाँ, सोना बन गे, मैं चांदी बन गे, पाँव में। अब अभिमन्यु जइसे पहुंचिस, तब तो चरण धोए लग गे। हाँ, केवट अउ केवटी, अउ नेवता दे दिस अभिमन्यु, ममा, जइसे मैं भगवान कृष्ण ल ममा समझथों ना, तइसने तहू मोर ममा अस, ममा। अउ तुमन आहू शादी में, हमर काका के शादी, हव, अउ ये डांसर लेगत तिकर नाचा ल देखहू किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव भांचा, बोल देख, है नी? चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ये दिल के रिश्ता ह बड़े जी। हाँ, मित्रता हो, प्रेम हो, त गरीब अउ अमीर ल नहीं देखना चाहिए। ये बड़ी अच्छी बात कही आप। चार दिन के जिंदगी, वो जहिजात ल थोरे लेके जाबे, मर जाबे त। अब प्रेम रही नी, हाँ, बने आदमी रबे त अमीर झलोक रोही, अउ गरीब ह झलोक तोर बर रोही। तब जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आए बारे के। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। अभिमन्यु वापस आए लग गे, आगे अभिमन्यु किहिस त तो पांचों पांडव प्रसन्न हो गे, बेटा, हाँ आगे, त कहाँ हे रे नाने ल गे रहे ते हा? कहे लग गे, हाँ आने थों वो, त कहाँ हे तीन तीन झन नाने ल गे रहे, अउ इहाँ अतका दिन ले, है नी? नी नाने सकेंव कथे त cancel कर दे। अरे नाने हों दई, कार फिकर करत हे। चलो निकलो वो किहिस गा। तब तो हीरा कली, सोना कली, चांदी कली, सब प्रकट हो गे। प्रणाम कर, ये मोर माँ हे किहिस, पाँव परी। अहेरमती आगे, अरे तुमन कइसे? अहेरमती भीमसेन के ओकर पत्नी नागिन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाने हन दीदी, हाँ, तब आगे हमर समधी के शादी कहिके कहात। ओतका दिन ले अभिमन्यु नी जानत रहिस ते पसंद करत रहय वो हीरा कली। कइसे? हाँ, जानिस हे तब कथे, "अई, ये तो हमरे लइका हे दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर मौसी नता नी होगे वो। ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी तैयारी करे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव जरेकेला में किहिस। इहाँ हवे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के, है नी? मोहरी वाला फूंकथे, मोहरी ये दे, अइसने रथे, ये दे। ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, नंदा गे हे कहि। ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका सुन डारिस ओ डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत, वो डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया खेल ले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबो कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबो कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। निशान ह रोथे, कइसे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो। अउ मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, मार तो डारे हे दो कहाऊ काला। है नी, अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, बजाने वाला तक डिंगरा। दमऊ वाला देखबे, टोपी लगा रही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहत? अइसन झन कर, अइसन झन, ए कहत, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो तेल हरदी तैयारी करे लगे, तेल हरदी चढ़त हे, हे नी? हाँ, पंडित देवता मन पूजा करे लग गे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथा? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? अउ देवता आहे त समर्पण नइ करबे गा, अउ अर्पण करबे नहीं त लक्ष्मी प्रसन्न होथे। बेटा, दान करे हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तेल हल्दी चढ़ाई, सुंदर मंगल गान। अब बराती के तैयारी, चलो चलो जल्दी बरात जाना हे। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं दाई, अब्बड़ सुंदर हे, देखना देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अब हाथ में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनाथस अजरहा। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। कइसे? अउ अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। अब के गाना तगा, भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। कोन ला भगा के ले गे? तमाशा हो गे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दूसरा बिगड़ जात हे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोला कइसे लागत हे, कथे, गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती निकले लग गे, चले लग गे बराती। हाँ, त अग्निगढ़ पार करना हे नदिया ला। नान नान लइका मन, अरे झन जा रे, उहाँ भुंजा जाबे। 8-8 किलोमीटर ले अग्नि ताव देथे, उहाँ कहाँ बराती जाबे? त घटोत्कच भीमसेन के लइका, घटोत्कच कहाथे, बाबू, कथे, काय? महूँ जाहूँ गा बरात। ते कहाँ जाबे उहाँ रे? आगी बुगी हे तिहाँ। मैं कइसे नहाके हूँ तेला मैं जानहूँ कहाथे। हे नी? त मैं त नहाक जाहूँ गा। कथे, कइसे नहाकबे? मोर कर तो हेलीकॉप्टर हे किसो। वो ममा बक ला सिद्ध करके अपन खनखोरी में राखे रहाय। कनिहा करा अउ निकाले अउ पटके, प्रगट हो जाए जी। हुकुम मेरे आका। बहुत ठक ठक ले मुंडा, कहाँ रोज के लिटी। हाँ, मैं चल दूंगा, कई झन बराती मैं नहका दूं, अइसे किहिस गा। ले भाई, अब नहाक जाबे, चल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूल्हा कामे जाही? हाथी घोड़ा म। काला हाथी घोड़ा म जाही? मोर ऊपर बइठही किहिस। हे नी? त तोर ऊपर कइसे बइठही जी, बड़े भइया? अउ ओला प्रगट कर दूहूं ना, ममा बक ला, ममा बक ला प्रगट कर दी, आड़ी आड़ा सूत गे ददा, दूल्हा बइठ गे घेंच करा, हाँ रोट के लिटी, एला धर, एती तीरबे तेती जाही, एती तीरबे तेती जाही, अइसे किहिस गा। अउ पाछू म बराती मन सब बइठ गे, सब झांपा टुकना धर धुराक सब बइठे हे, नियम के समान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आधा झन मन हाथी घोड़ा रथ में जात हे, भीमसेन घलोक बराती चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अग्निगढ़ कर गिस हे, 8 किलोमीटर ले ताव देथे। ओ, हाथी घोड़ा मन आगू नइ बढ़े गा, चरचरात हे तिहां। ये दे, कइसे बरात जाबो जी, आय बर तो आ गे। कथे, एक काम करबो, भीमसेन किही तुमन ल केहेंव बरात झन जाव कहि, त टिंग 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 आय। ले ना जान ना। त कइसे करबो? जतका घोड़ा हाथी हे, आधा आदमी कर रहा। के झन जाबो? पांच झन जाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो मैं जाहूं। हाँ, काबर मैं कार्यकर्ता हूँ, सब ला जानत हूँ मैं। तब एक तो मोर बेटा जाही, घटोत्कच। त तोर बेटा ल कइसे लेगस? त मुंह ल कोन ढांकही? कुरा ससुर हे, मुंह ढांके लागथे अजरहा, ते ढांकबे का? हव जी किस, हाँ। अउ मोर बेटा ल लेगस तेकर कारण अउ हे, काबर? एकरे हेलीकॉप्टर हे, जेमे दूल्हा बइठ के आय, वो आकाश में अद्धर उड़ही अउ जही, त दूल्हा बइठो, हाँ, ढेड़हा बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको दू झन अउ लेठवा मन बइठ जाव किस, हे नी? हाँ, घटोत्कच, अब पांच झन हो गे, अब भीमसेन पैदल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो बराती, अउ उहां ले बराती वापस आबो, तब तुमन ल धर के जाबो। अब बरात गे रहेन कहि कहू, नंदिया के चरचरई में नइ नहाके सकेन कहि झन कह, बेइज्जती तोरे होही किस। अब त कइसे करबो, तुंहर आत ले कथी कर रांधत रहा जी, खाव किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर भोजन बनात हे, पांच आदमी बरात उहां पहुंचे लग। त हीरा कली, सोना कली, चांदी कली, काकर संग रहय? अभिमन्यु संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभिमन्यु कथे, त डांसा ला लेगे बिना तो बरात ला नी परघान किस का बड़े बबा? कथे, हव बेटा, तोला भुलात हंव। त चल तहूं चल बराती। त कामे जाहूं? कथे, ले मोर कंधइया चघ जा किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तिही त मोर लाज ला बचाय हस रे। हाँ, मैं डिंगरई के मारे, हव, डांसा नानहूं कहि देंव, लेकिन ओला नानने वाला ते हरस बेटा। चल बइठ खांध में। अउ चरचरही त कथे भगवान के नाव लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु बइठ गे भीमसेन के, हाँ, खांध में। भीमसेन एक गोड़ ला मोड़ दिस, गदा ला ओधा दिस, अब एके गोड़ में कूदत कूदत चले जात हे। त अभिमन्यु कहा, देख डोकरा बबा, एके ठन गोड़ हे अउ कन्हो कर बोजा जबे तब कइसे करबो? हे नी? अरे कहीं नी होय बेटा, भगवान के नाम जाप कर। अभिमन्यु कन्हैया के नाम जाप करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। सुंदर पार करिन बरतिया मन जम्मो झन, बरात आगे कहिके सुनिन तब तो, हाँ, वो डोकरी अघवा गे गा। हाँ, भीमसेन ल कथे, बेटा, हीरा कली, सोना कली, चांदी कली, हाँ, केहे रेहेंव तेला लाने हस गा? अइसे किहिस गा, हाँ वो लाने हंव। त कहाँ हे? तब समय म ही ओहा, तोला का करना हे? नी लाने सके कहिके ओला अहंकार रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे? अइसे किहिस ते हीरा कली, सोना कली, चांदी कली ल कथस वो? कइसे? मोला कहे रे, उसने न हमर लइका मन खेलथे, खिलौना बनाए हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन के पावर बाढ़ गे गा, जतका घरतिया रहा ते मन आए रहा। वो डांसर मन ला देखाबे तब परघनी करबो, तब नाश्ता दुहूं रे, नी झन दुहूं कहात। भीमसेन कथे ते हीरा कली, सोना कली, चांदी कली कथस। कइसे? उसने उसने हमर लइका मन खेलौना खेलथे। देखा दे बेटा, निकाल दे रे कहात अभिमन्यु ला। तब कहे लग गे, हीरा कली, सोना कली, चांदी कली, तीनों प्रकट हो गे। कइसे? इमन होथे नी। इसने इसने ल हमन जेब में धर रथन कहाथे भीमसेन। अब कहाँ मिलथे तेला नी जानत रहिसे। धन तो अभिमन्यु चल दिस ददा। अइसने इसने ल हमर लइका मन खेलथे। कइसे? अई मन कोन ए जानथस? हीरा कली, सोना कली, चांदी कली हे, मोर सारी ए। अइसे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी मुड़ी ल धर के बइठ गे, अई मोर बुध ह काम नी करिस दई। हई, ये तो नी लाने सकही कहात हों, ये तो ओकर नत्ता गोत्ता निकल गे। कइसे? अब एकर लइका मन खेलथे, त गांव में देखनी पड़ गे। ये मन पांडु कथे ती मन हरे बहिनी। हाँ, काकरो पीछे पड़ गे त ओकर भादो उजार कर देथे कथे। ये डोकरी काबर टिंग टिंग गइस होही? हीरा कली, सोना कली, चांदी कली, नान तो दिस, अब का हे? अब तो बिहाव होबे करे। कइसे? अब बिहाव नी देंव कही, है नी? त घरो घर ल कुटा कुचर के लेग जाही एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन सन नी लागे के, वो आहे ते बड़ा लकर हाय कथे, वो नी देखे कथे, कथे कल परत हे ते। मरइया च कथे बहिनी, वह गदा धरे हे, विशाल नाम के गदा। एक गदा जेला दे दी त ओकर ददा नी बांचे। कइसे? एरावत हाथी ल मारिस नी इंद्र के, एक गदत बेहोश हो गे एरावत हाथी। हव, अउ ओला कंबल में बांध के मृत्यु लोक नान दिस। ते इंद्र होबे, तोर सेती होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भीमसेन हे ददा, हाँ, 10-10 हजार हाथी के बल हे ओकर ऊपर। तब गांव में आनंद से शादी बिहाव, परघाय लग गे, परघई, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, टिकान होई, हे नी? ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा, रोय लगे गा, हे नी? बेटी बिदा करथे त सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो फ्री टिके हे तेकर सेती रोथे बिचारी। कइसे? माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। वो अच्छा मोर सौंपी ततकी जुआर रोही दई हा। मैं का करों बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत वांत ल चाबत हे। अउ एके कनी दुल्ही दूल्हा डेरोठी निकलही नी, तहन टुंग टांग उड़ जाथे, उही दई हा। रमेसरी रोटी पीठा सकलो निया खात। त तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। तब पिता, बेटी के बिदा होथे, पिता रोथे, हे नी? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। अइसे तब तो माता मन ददा कसम खात हो, हमू बाप के बेटी अन। लुटू पुटू बेटी समझे हस कहात। अरे आ ना रे भीतरी दा, तोर डेरोठी ल नी खुंदन वो। हमू बाप के बेटी अन कहात। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस कहे। ये कनिती करा इतना बरसहूं खात रहत। ता एको कनी धक्का मुक्का हो गे त माँ कसम वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ददा कसम खात हो। त बाप के दुलौरिन बेटी, महतारी दुलौरा बेटा, अब बिदा होय लग गे। हव, बिदा होथे, उपास रथे माता मन, टिकान टिकथे त, धरम टीका। अब्बड़ नेंगहा हे गा। कम उपास निकले रहितिस 2 साल पहिली। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव या। त उधार नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मलरी। कम लुगरा म रही चले हे। हे नी? हाँ। भांची उपास, भांचा उपास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर सहदेव महाराज अउ पवन कुमारी के बिदा होय लग गे। बिदा होइन तब दुल्ही, हाँ, दूल्हा बइठे हे, हाँ, दूल्हा आगू म बइठे हे, दुल्ही घलोक बइठे हे, अउ उड़ाय ल धरिस नी, त अभिमन्यु कथे, काकी, हाँ, ये गाड़ी खूंटा ल बने धर रबे, हाँ, धक्का म फेंका जबे किहिस। वो तो लिटी हे, वो धरे के जगह नहीं, धरे रहा, हे नी? उड़िस गा सन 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 सन। हाँ, अभिमन्यु अउ भीमसेन, ए मन नदी ल जइसे पार करिन, आगे बराती वापस कहिके, एकर हाथी घोड़ा वाला मन रहिन ते मन, अब चलो भाई बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्हिन लेके वापस आय लग गे। सुंदर कुंती माता आरती सजा हे, दुल्ही दूल्हा ल स्वागत करिन। उही कर भगवान कृष्ण के आगमन होगे। भगवान कन्हैया के प्रणाम करे लगे, प्रभु तोरे आशीर्वाद से ये शादी संपन्न होइस हे। कइसे? कृपा होगे, आपके दर्शन दे देव कहिके दुल्ही अउ दूल्हा अउ जतका पांचों पांडव हे जम्मो परिवार भगवान कन्हैया के आरती वंदना करे लग गे।